शुक्राचार्य हेले दानव मान गुरु तो बृहस्पति काना करथिले सखा चंद्रमा को जतबेले शिक्षा दान करुथिले तो चंद्रमा काना करथिले निजर गुरु मां को हरण करथिले सेति लागि रविवार दिन छुट्टी हेतिला खुशी तो मु शॉर्टकट रे मारसिन सखा तो जदी शॉर्टकट रे जदी नि कहमे ताकर चरित्र कहमी ई चरित्र अधा हवा खुशी का तो सखा तो सही गुरु मां को हरण करथिले बोल गुरु अभिशाप पे देले आ रविवार दिन छुट्टी हेतिला सखा आउ ब्रह्मा विष्णु शिव जतबेले जो अवतार हेले निराकार भगवान जोग ध्यान रे बसले जतबेले जोग ध्यान रे बसिजन सखा आदि माता देखि दिले सारा सृष्टि को तो काना हेचे सारा सृष्टि रे केवल विष्णु ब्रह्मा और शिव अछन आउ आदि माता स्त्री मान करे खाली जणे न अछन तो देखि दिले सारा सृष्टि विहीन ही छी नहीं पूरा शून्य शून्य महाशून्य गिरि गा प्यार ही अछि भूमि प्राय रही गिरि गा प्यार ही अछि भूमि प्राय रही त्रिपुरा कंपुछि गिरि गप्य होई अछि भूमि प्राय रही गिरि गोप्य रही अछि भूमि प्राय रही माने गिरिटा गोप्य माने हला लुप्त सारा सृष्टि लुप्त हो जाई कौन सी जीव नहीं तो केंता करमा बोले प्रथम रे आदि माता विष्णुंकर पुर को गले जेते विष्णुंकर भुवन रे पहुंची जाई छन आसन बिछाई दे करी ब्रह्मा आदि माता को बसे देले आर काना कहले हे माँ कि कार्य मोर पुर को गमन कर माँ तो आदि माता कहले हे ब्रह्मा मते भोक लागुचे बोले जेते भोक लागुचे बोले सखा तो ब्रह्मा पचरे देले ठीक अच्छे माँ ब्रह्म लोक काना खावाटा कमी अच्छे के बोले तो पुणी कहले आदि माता कि मोर गोटे भोक नहीं मोर है तीनटा भोक बोले तुम्हार पिता जे कि स्वयं निराकार से माने तो जग ध्यान रे बसले एही सृष्टि विख्यात पाई प्रथम क्षुधा भोक तांकर क्षुधा भोक प्रथम भोक है क्षुधा भोक दुई नंबर भोक है सखा तांकर मन भोक तृतीय नंबर भोक है तांकर शरीर भोक तो किसी गोटे खावा लगी दे देले ब्रह्मा आदि माँ तांकर पेट भर्ती हो गला किसी गोटे कथाटे कहीदेले खुशी कथा मन रो मध्य पेट पूरी गला हेले शरीर भोग केनता कर मेटे मैम बोली मु शरीर भोट एटा उपभोग करे नहीं पारे मां बोली अच्छा अच्छा क्या बोले सेटा कदापि नहीं पारे बोली अच्छा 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 तापर का बोले क्या बोले तीन ब्रह्मांड रे ती मातृ प्रिय हेलु मां मु तोर पर मां पोही करी मोर कथा टिके नहीं मानलु तीन ब्रह्मांड रे तोर पूजा केबे नहीं हेबे आदि माता ब्रह्मा को अभिशाप देले सेति लगी ब्रह्मांकर कौन सी जगह रे मंदिर नहीं अच्छा मंदिर नाही तो जले गले करपत्र धरी करी ब्रह्मा कहले हे माता मैं मातृ हरण केनता करी थी मते क्षमा कर मां मते बिना दोष रे अभिशाप पे देले बोले तो मां का बोले काना कहले पुनी थरे चिंता कले मोर खापुआ बोले आ तथास्तु कले ब्रह्मा खाली गोटे दिन पूजा पासन सेटा त्रिदेवंगर सहित सेटा के करूछु हमें रविवार दिन त्रिनाथ मेला से दिन खाली पूजा पासन सका अच्छा अच्छा तापर काना हिचे आदि माता नारायण पास के गले ई कृवाखरे कृपानी दे आसिले मत्यकु कृवाखरे कृपानी दे आसिले मत्यकु कोपे झिंगासी कहिला सादी माता को जे निंदा कले हो जनी निंदा कले आदि माता साप विष्णु जनी जन्म हेले जे आदि माता साप विष्णु जनी जन्म हेले जे सिद्धेश्वर है जने सिद्धेश्वर
ଯେତେବେଳେ ନାରାୟଣ ପାସକେ ଯାଇଛନ୍ ଆଚ୍ଛା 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 ଏହି ସୃଷ୍ଟି ବିଖ୍ୟାତ ପାଇଁ ଓହୋ ହେ ନାରାୟଣ ପୁଅ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ମୋ ସାଙ୍ଗେ ରତି ଶୃଙ୍ଗାର କର ବୋଇଲେ କର ତ ନାରାୟଣ କାଁ ବୋଇଲେ ସଖା କାଣା କହିଲେ ଯା ନାମ ଅଟେ ନାରାୟଣ ସେ ଦେଇ ପାରେ ମୁକ୍ତିଦାନ ଯା ନାମ ମୁକତି ପସରା ସେ କେନେ করে পর দ্বারা হইলে যা নাম নিদা বিষ্ণু সামান্য জনি গুটকে হরণ করমি আর মুই পাপ বহিমি বইলি যেতেবেলে মনা করে দিলি আদি মাতাং বিষ্ণুଙ୍କୁ সাপ্য দিলি আচ্ছা আচ্ছা কি তুই যেন জনিকে নিন্দা করুছু ওহো চারি যুগরে সেই জনি জন্ম হব জন্ম হেবু বলে ভগবান জনি জন্ম নেই হচ্ছে আজ্ঞা আদি মাতাঙ্কর সাপ্যের জনি জন্ম হলে ভগবান আচ্ছা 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 তো সখা প্রথমরে ভগবান অবতার হইতিলে মীন অবতার আচ্ছা আচ্ছা মাছ অবতার তো ভগবান মাতাঙ্কর গর্ভরে জন্ম নেই সখা সংখ্যা আসু যেতলে ব্রহ্মা ঠার বেদ চোরি নেইছিলা আচ্ছা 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 বেদ পাঠ উদ্ধার করবা লাগি ভগবান শঙ্খাসুরকে বধ করিଥିଲେ বধ করিଥିଲେ ଆଉ ସେ ଶଙ୍ଖକୁ ମଧ୍ୟ ଧାରଣ କରିଥିଲେ ସଖା ତ ସେଥିଲାଗି କାଣା କଲେ କାଣା କଲେ ସେହିପରି କଚ୍ଛପ ଅବତାର ଯେତେବେଳେ ହେଲା ହେଲେ ଦେବ ଏବଂ ଦାନବ ମାନେ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କଲେ ମନ୍ଥନ କଲେ କଚ୍ଛପ ଅବତାରିକି ପିଠିରେ ପର୍ବତ ଟେକି ଦେଲା ପରେ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହେଇଥିଲା ହେଇଥିଲା ତୃତୀୟ ନମ୍ବର ଅବତାର ହେଇଥିଲେ ବରାହ ଅବତାର ଆଚ୍ଛା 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 ହିରଣାକ୍ସ ହିରଣାକ୍ସ ବୋଲି ଗୋଟେ ଦାନବର ନାମ ସେ ପୃଥିବୀକୁ ନେଇକରି ଘର ଅନ୍ଧକାର ରଖିଥିଲେ ସଖା ତ ଭଗବାନ କାଣା କରିଥିଲେ କାଣା କରିଥିଲେ ଜନି ଜନ୍ମ ନେଇ ହେଉଥାଇ ତ ସେହି ଆଦିଙ୍କର ସାପ୍ୟରୁ ଓହୋ ସତ୍ୟ ଯୁଗେ ବାମନ ରୂପରେ ମାତାଙ୍କର ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହେଲେ ଭଗବାନ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ତ୍ରେତୟାରେ ରାମ ଅବତାର ହେଲେ ଆଚ୍ଛା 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 ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ କୃଷ୍ଣ ଓହୋ କଲି ଯୁগে କଲ୍କି ଅବତାର ସଖା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା তো সখা কলার সম্মান রক্ষি কেতরে ভারমতা প্রদান করছন আর সম্বলপুরী গবইলে সম্বলপুরি যে কটকপুরি কে ছাড়ি সম্বলপুরি কে তো সখা এই চরিত্র তো সখা হ তো বিষ্ণু তাপরে আদিমাতাঙ্কর সাপরে আচ্ছা আচ্ছা জনি জন্ম হেলে জন্ম ହେଇଥିଲେ আদিমাতা তো হু গল মহাদেব পাশ গঞ্জাই পিছন্তি দেখ পিতবাস যে দেব দেব হে হরি দেব দেব মাতাঙ্কু জঙ্গে বসাইলে দেখ যে দেব দেব হে হরি দেব দেব আদিমাতা তহ গলে মহাদেবঙ্কর পাশ আচ্ছা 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 ভগবান গন্ধেই টাଣିছন যে যদি নিশাদ্রব্য টিকে করছি সখা দেখব আখি হলদিয়া পড়ি যা আর আখ টিকে লুম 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 করবা আচ্ছা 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 তো দেবদেব মহাদেব জানিনি পারলে কি আদিমাতা বলিকি আদিমাতা যেতবে আসিকি দেবদেব মহাদেবঙ্কর জাঙ্ঘরে বসিগলে বসিগলে বিনা মাতা মানে জানিকরি আচ্ছা আচ্ছা মাতাঙ্ক সহিত রতি শৃঙ্গার কলে মা কো হরণ করিଥିଲେ দেবদেব মহাদেব বলিকি তাঙ্ক না হেলা হর হর তো যেতেবেলে নিরাকার ভগবানଙ୍କର যোগ জ্ঞান ফিটিগলা আচ্ছা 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 জানি পারলে সে তো কাঁ বলিকি অভিশাপটা দেলে হ্যাঁ বলি অভিশাপ দেলে হে কলঙ্কিনী আচ্ছা আচ্ছা মাত্র আমি খালি তপস্যারে বসিগলি বলিকি তুই টিকে রতি মানে শৃঙ্গারকে রখিনি পারলু কাম বাধাকে রখিনি পারলু যা মুই তো অভিশাপটা দেছে হচ্ছে শিবঙ্কর সহিত পার্বতী রূপে রহি যা বলে আচ্ছা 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 অভিশাপ দেলে ওহো পুଣି অভিশাপ দেলে আচ্ছা আচ্ছা কৌশি রজমেন নেই হবার তুই কাম বাধা রখিনি পারলু যা আজিঠার স্ত্রী মানে গোটে মাসরে 7 দিন ঋতু স্নান করবা বলে সেতির লাগি মা মানে রজবতী হইতিলে সখা আচ্ছা আচ্ছা আদি মাতাঙ্কু নিরাকার ভগবান সাপ্য দেলে ଦେଇଥିଲେ কি রজবতী হইଯିব আজিঠার মাসক 7 দিন রজবতী হো সেতির লাগি মা মানে নিরাকার ভগবানঙ্কর সাপ্যরে সমস্তଙ୍କୁ ই উপভোগ করবার পড়লা সখা আচ্ছা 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 আউ দেবদেব মহাদেবঙ্কর পাশে পার্বতী নামে রহিগলে ওহো আউ কলিযুগরে তুই কলিযুগরে ষণ্ঢ গাই আউ ষণ্ঢর উপরে জন্ম হব আচ্ছা আচ্ছা তুই যেনতা পুଅ সাঙ্গে রতি শৃঙ্গার কলু সেহিপরি তোর সহস্র সহস্র ষণ্ঢ আচ্ছা আচ্ছা সহস্র ষণ্ঢ হরণ করবে তোতে বলে সেতি লাগি সখা আজ্ঞা স্নো করে স্বর্গ বিলাসী নিশে ত্রিপুরা
শক্তিহীন আসে জনমিলে ধরা যে কৃষ্ণ সঙ্গে জনে কৃষ্ণ সঙ্গে শ্রী রাধা কৃষ্ণ কেলি কলে নানা রঙ্গে যে শ্রী রাধা কৃষ্ণ কেলি কলে নানা রঙ্গে যে কৃষ্ণ সঙ্গে জনে কৃষ্ণ সঙ্গে स्वर्ग विलासिनी हेले त्रिपुरा राधांकर आद्य जन्म हेला त्रिपुरा त्रिपुरा पुणी से त्रेतया जुग सीता रूप जन्म हेले द्वापर जुग राधा कली जुग जी जाना कहला सखा किए कहছে कालिदास किए कहছে वृंदावती तो सखा कली जुग इटा कली जुग नुहे आज्ञा कली जुग इटा कली जुग नुहे इटा भी से सत्य जुग साथ समान सखा कली सबु जुगर संभव कली सत्य जुगर थिला त्रेतयार थिला द्वापर थिला इटा भी कली सखा सत्य जुगरे देव एवं दानव मानकर कली कली बिना कली रे समाधान हबनी कली रो अर्थ हला युद्ध युद्धर अर्थ हला समर समर रो अर्थ हला माल लागबाटा हमर समलपुरी वार्ड रे कहले माल लागबाटा तो सखा त्रेतयारे सत्य जुगरे देव एवं दानव मानकर कली त्रेतयारे राम और रावण कली हेले से रा गुटे गुटे राशि सखा रावण रामचंद्र से रा रे हेले कर्म जुगे फला फलम कर्म जुगे धाता जे कोनसी कर्म करब से कर्मर फल कपाल लिखन के करिवो हम पूर्वर सापेट थिला हेले सखा कली जुग सिना कली जुग जदि कहार गोड़ गुटे जदि आखि नहीं होचे मनीष केते निस्वार्थ सखा भल थिला बेले भगवान की केते बेले देख हेला जदि आखिटा जदि नहीं दिसबा मोर भक्त जदि कहिदेला सखा भक्त जदि कहिदेला भगवान कांदी देसन गुटे दिने अंध काना कला सखा भगवान को जनान कला ए जन्मे दर्शन पाई चक्षु मते देला नहीं ए जन्मे दर्शन पाई चक्षु मते देला नहीं आओ क्यों जाना मरे पुण्य क्यों जाना मरे देखा है भावग्राही ए जन्मे दर्शन पाई चक्षु मते देला नहीं ए जन्मे दर्शन पाई चक्षु मते देला नहीं भक्त वत्सल हरि भगवान हितरे भगवान से लगी नाम रत्न गीतार अर्जुन के कहले कृष्ण श्री कृष्ण बोलती पार्थ सब कथा छाड़ो भकत हूँ ब्रह्मा विष्णु कही नु है बड़ो मोन कही मत पूजा करे सिए जुगे जुगे भगत सदा मोहि थाए ना अर्जुन के कहले कृष्ण हे पार्थ भक्त ठारू भगवान केबे भी बड़ नुहे शिव भी बड़ नुहे ब्रह्मा विष्णु कहीं भी बड़ नुहे मोर भक्त मानुछन बोले मैं भगवान निले सामान्य गोटे कंकड़ पथर साए समा भक्त मानुछन बोली भगवान सखा से लगी भक्त हितरे भगवान हे जन हाय रे जन हे जन हाय रे जन सखा हे जन हाय रे जन हे जन हाय रे जन हे बादल तले तू के दे लुकुचु लुकानी के देख लुचु बादल तले तू के दे लुकुचु लुकानी के देख लुचु
দিছে মোর কথাকে কহে বুঝা হে জন হায় রে জন হে জন হায় রে জন হে জন হায় রে জন হে জন হায় রে জন